तो संगवारी हो, राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। मैं हूं आप मन के युवराज साहू। अभी आप मन देखत हव मोर चैनल युवराज साहू ऑफिशियल में आप जम्मो संगवारी मन के तहे दिल से बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आशा करत हूं कि आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, आपके जीवन खुशहाल होही। तो संगवारी हो, आज मैं आ गे हूं अपन खेत, अउ खेत के मैं आप मन ला व्यू दिखावत हूं संगवारी हो। कुछ ऐसे ढंग के हमर खेत होने वाला है। ये दे, देखत हो संगवारी हो, ये हरे हमर खेत। तो संगवारी हो, आज आए हंव मैं हमर खेत, अउ हमर खेत में आकर के मैं आप मन ला दिखावत हूँ कि हमर खेत कैसन ढंग के है अउ काय हवय, अउ मैं काय करे बर आए हूँ, तहू ल बतात हूँ संगवारी हो। मैं हा आज ये खेत में हमर जोन कुछ कुछ कोई जगह जो अच्छा से नहीं जागे तो थरहा देन संगवारी हो, तो वो थरहा मन ला राखे बर आए हूँ। जैसे ये थरहा है संगवारी हो, देख सकत हो, एमन ऐसे हवय, काबर एमा देखो मैं खेत दिखात हूँ, वो साइड नहीं जगे है ठीक से, तो ओमा लगाबो करके कुछ कुछ थरहा दे हन, अउ वहू ठीक से नहीं जगे संगवारी हो। ओदे वो वाला खेत ला देख सकत हो आप मन ह, ओदे ऐसे ढंग के हवय। तो एकर लिए हमन थरहा दे हन, तो ऐसे ढंग के हमर खेत के नज़ारा हवय। तो आज मैं यहाँ खेत, अउ खेत आए हंव संगवारी हो, अउ पापा अभी कुछ देर पहली आए रहिसे, तब वो अभी गिस हवय। दिखात हंव मैं अभी, ओदे जात घलो है पापा, रास्ता में हवय। देखो संगवारी, मैं दिखावत हंव आप मन ला, वदे जात हे मोर पापा ह, दिखात हंव मैं आप मन ला, जूम करके दिखावत हंव संगवारी हो। कहाँ है ये? ये दे, अब जात हे पापा ह, ओकर पैर ला थोड़ा से लग गे हे, अउ ये हरय हमर खेत। हमर खेत ला मैं दिखात हंव आप मन ला, ऐसे ढंग के हवय कुछ। ये खेत हरय, अउ ये वाला खेत हरय, अउ ये वाला खेत हरय संगवारी, मैं दिखात हंव आप मन ला। एकर बाद वाला जेन खेत हे तेन हरय, अउ संगे संग ये वाला भी खेत हरय। अरे ये वाला जोन दिखत तहू हरय, अउ ये वाला खेत हरय, जेन खेत में अभी मैं, मतलब जेन खेत के मेड़ में खड़े हंव तेन ह, ये वाला हरय। तो संगवारी हो, ऐसे ढंग के हमर खेत खार हवय। तो चलो, आज के वीडियो में मैं ह आप मन ला अब कुछ सुना देथंव यार। अब खेत आए हंव तो, खेत आए हंव तो कुछ सुना देथंव। ओकर पहली चलो एक जगह बैठ जाथन हमन ह। ये एती अच्छा नहीं दिखत यार, ये साइड अच्छा आवत है शायद। ये तरफ अच्छा आवत है ऐसे। तो चलो संगवारी हो, मैं ये पानी के बॉटल लेके आए हंव मैं ह। ये मोर पानी के बॉटल हेवय, प्यास व्यास लागही तो पीहूँ करके एला धर के आए हंव। अउ ये मोर मोबाइल, यहू में चार्जिंग नहीं, 8% चार्जिंग है, एक ठो वीडियो चढ़ाते। अच्छा हाँ, एक बात अउ संगवारी हो, मैं हा मोर चैनल में का है, मोर चैनल में मतलब अभी ये तीसरा भजन है अभी, मतलब अभी अभी तीसरा भजन डाले हंव आज, मतलब डले हे, अपलोड होए हे, मतलब अपलोड होवत हे कहा जाए। शाम को 6 बजे करीब वो ह, मतलब पब्लिक हो जही। एक बहुत प्यारा शिव भजन हेवय, अउ वो शिव भजन ला गुरुजी लिखे, परम आदरणीय, परम सम्माननीय स्वर्गीय श्री रिखी राम सेन जी, अउ ओकर संकलन करता है पुराणिक साहू जी, जेन मोला गीत ला दे हवय। ओला सहेज के रखे रहिस बिचारा गुरुजी के जाए के बाद। बहुत सुंदर सुंदर गीत हवय। तो आज उहिमा के एक ठो गीत ला मैं ह अइसने रिकॉर्डिंग करके कि वो गीत के मतलब लय कइसन ढंग के हे, ओकर अंतरा कइसन ढंग के चलही, वोला मैं ह मतलब बताए हंव, वो वीडियो में डाले हंव संगवारी हो। काय कतको झन संगवारी मन अभी सावन में, सावन आगे त रामायण में जाथे, अउ पंडवानी वाला कलाकार मन ह पंडवानी में जाथे, त जैसे शिव भजन गाना है, कोई कोई जगह मतलब जगह देख के लगाना है ओला, जेन जगह मिल गया अपन मौका, तो वो शिव भजन ला गा सकथे। ऐसे बहुत ही प्यारा शिव भजन है। अउ का सुनाओ यार, आज मैं अब्बड़ दिन बाद में ब्लॉग वाला वीडियो बनात हूँ संगवारी हो। अउ मैं अभी बैठे हूँ ये देख खेत में, देख सकत हो चिरई मन चहचहावत हे, आवाज आत हे। कतको झन संगवारी मन ह पूछथे मोला कि मतलब भैया, ये जैसे पंडवानी वगैरह गाथस तेहा, पंडवानी तो पंडवानी के छोड़ अउ काय काय करथस कहिके। त मैं ह संगवारी हो बहुत अकन काम करथंव यार, जैसे पंडवानी तो गाबे करथंव, अउ संग में दे पार्ट टाइम यूट्यूब। अब यूट्यूब भी चलाबे त पार्ट टाइम नहीं, अब कहिथन हलिक पार्ट टाइम हवन हा, लेकिन अभी जैसे खाली हंव संगवारी, मोर कार्यक्रम नहीं लगत हे अभी। मोर का भैया, मतलब अभी ज़्यादातर तो कलाकार मन के कार्यक्रम ह ए समय कमे चलथे, काबर पानी बरसात के मौसम रहिथे संगवारी हो, तो कई जगह कार्यक्रम लगे रहिथे तो वहू कैंसिल हो जाथे। मोर अभी ये महीना में ही तीन चार ठो कार्यक्रम ह कैंसिल होए हे, अउ अभी तो फिलहाल अभी कार्यक्रम नहीं है। तो हाँ, मैं ये बताना चाहत रहे हूँ कि मैं ह संगवारी हो पंडवानी के अलावा ये दे, है ना, यूट्यूब ला देखथंव, यूट्यूब में भी बहुत मोर मतलब टाइम इंगेज हो जाथे यार। काबर, जैसे वीडियो बनात हस, वीडियो बनाए के बाद ओला एडिटिंग करबे, एडिटिंग करे के बाद ओला चढ़ाबे, चढ़ाए के बाद थंबनेल बनाबे, थंबनेल बनाए के बाद ओमे डिस्क्रिप्शन लिखबे, हैशटैग अउ टैग वैग डालबे, ऐसे तैसे करके जहाँ तक मैं तो एक ठो वीडियो कम से कम 6-7 घंटा लेच लेथे संगवारी हो। बनाना है, ओला एडिटिंग करना है, है ना, ये सब करके मतलब आराम से 6-7 घंटा ले लेथे एक, अगर मतलब कहा जाए तो 15 से 20 मिनट के कहीं वीडियो बनात हन हमन ह। काबर ओकर पहली से तैयारी भी करे लगथे कि का करना है, ओमा कैसे ढंग के करना है, ऐसे। तो यूट्यूब चलात हूँ संगवारी हो। ओकर अलावा मैं, हाँ, हारमोनियम के रिपेयरिंग के भी काम करत हूँ। अभी अभी चालू करे हूँ, ज़्यादा दिन नहीं होए, 6 से 7 महीना हो हे। अउ हाँ, गीत भी लिखथौं, जैसे भी मोर से मतलब बन पाथे संगवारी हो, वैसे मैं आप मन बर गीत लिखथौं। अउ अभी तो मैं खैर गीत डालत हौं मैं ह, अउ बहुत सारा गीत लिखे हुए रखा है मोर करा अभी, मतलब रखे हौं मैं गीत लिख के। तो जैसे आप कोनो भी संगवारी ला जैसे जरूरत रही, है ना, गीत के जैसे कोनो भी संगवारी ला जरूरत रही संगवारी हो, तो मोला बिल्कुल तुमन ह मैसेज कर सकत हव, कॉल कर सकत हव कि भैया ये टाइप के मोला गीत चाहिए, ऐसे करके। तो मैं बिल्कुल प्रयास करहूँ कि आप ला मतलब जैसे ढंग के चाहिए वैसने मैं आप ला गीत दे करके वैसे प्रयास करहूँ संगवारी हो। तो अभी अब फिलहाल तो खेत में आए हैं यार, मैं पापा ह घर गिसे, अउ मोला अब देखना है कि गाय गरवा आवे झन कि काबर ये दे बतात रिहिस पापा कि ये जो थरहा है संगवारी हो, ये दे दिखत होही आप मन ला, तो वो थोड़ा सा ना तीरे तीर ला चर दे हे ऐसे करके। काबर काली चौका रिहिस हे, हमर परिवार में समझो हमर बड़े पापा के ओकर बड़े लड़का यहाँ, तो चौका रिहिस हे संगवारी हो, तो हमन ह उइती थोड़ा से भुला गे रहे हन, तो ए साइड नहीं ध्यान दे पाएन, तो आ गइस का गैया वैया आ रहिस हे, तो थोड़ा से चर दे हे, बतात रिहिस पापा। हाँ, अउ सुनाओ यार, मैं का सुनाऊँ अभी फिलहाल आप मन ला। चलो एक आध ठो गीत गाथन संगवारी हो, गीत के आनंद लेथन, ठीक है। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोहि डारे ये मोर जंवारा, मन मोहि डारे ये मोर गोलैची। गोलैची किथे यार? हाँ, हाँ। मन मोहि डारे ये मोर गोलैची, कान के तोर झूल रे। संझौती के बेरा गोरिया जाबे नदिया के तीर रे, खड़े तोरे अगोरा। ऐसे तो गाथे का संगवारी हो कुछ ऐसने, है ना? एक ठो ये गीत गा देता हूँ संगवारी हो। हाँ, मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा माते छुन छुन, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे चिरैया रे। शब्द म मतलब थोड़ा बहुत गलती हो सकत हे संगवारी हो, काबर गाना ल हलिक सुने रहिथन हमन, लेकिन उतना अच्छा मोर मतलब माइंड में नहीं है कि कोई जगह भी गलत हो सकत है। ऐसे नहीं कि मतलब सही गाहूँ, ऐसे नहीं संगवारी हो, ओला सुधार लूहू आप मन ह। अउ काय गीत गाँव? हाँ, एक ठो बड़ सुंदर गीत है, एक झन गुरु जी गाथे, वो गीत मोला सुरता आवत है, ओला गात हूँ मैं भी। बहुत ही प्यारा गीत है, बताहू संगवारी हो सुन के कैसे लगिस ये गीत ह। आबे अमरैया गोरी काली सांझ के, हाय। आबे अमरैया गोरी काली सांझ के, आज जाबे घर पहिली करार करके, आज जाबे घर पहिली करार करके। आबे अमरैया गोरी काली सांझ के, हाय। आबे अमरैया गोरी काली सांझ के, आज जाबे घर पहिली करार करके, आज जाबे घर पहिली करार करके। ऐसे हे, वो एकर मुखड़ा लिखे हे गीत ला मंगलू राम यादव जी गाए हे, हमर पास के रहने वाला है गुरु जी हा। जहाँ तक मोर ख्याल से, पौसरी, हाँ, पौसरी गांव में, हाँ, नहीं, टोनाटार में रहिथे गुरुजी हा। वो बहुत सुंदर गीत हे, ये हा यूट्यूब में घलो डल गे हे संगवारी हो। एकर अंतरा कुछ ऐसे हे। तोर सही मोर संगवारी, आ, आ, तोर सही मोर संगवारी, कहाँ कोन होही वो, कहाँ कोन होही वो, तुही ला बनाहूँ जिनगी के अपन संग जोही रे, अपन संग जोही रे। राख झन मन मा विचार करके है, राख झन मन मा विचार करके, आज जाबे घर पहिली करार करके, आज जाबे घर पहिली करार करके। ऐसे ढंग के ये मंगलू गुरुजी के गीत हे, बहुत ही प्यारा गीत हे। अउ मोला ना संगवारी हो, ये अइसने मतलब कहा जाए तो इही लेवल के गीत मन ही जमथे। तो ऐसे ऐसे हवय संगवारी हो। अउ फिलहाल तो मैं अभी खेत में हव, अउ खेत में एकर सेती मैं ब्लॉग बनावत हव यार, अउ गाना गावत हव, काबर ना इहाँ ओतका ज़्यादा आदमी कोई नहीं रहे। अउ घर में गाबे तो का हे, लइका मन ह रहिथे, अउ कोनो कोनो कुछु ल बजावत हे, कोनो थारी बर्तन बजत हे कोनो डहार, त कोनो डहार लइका मन चिल्लावत हे, ऐसे रहिथे घर में। अउ एती का हे, मस्त शांत हे, तो यहाँ मतलब अच्छा लगथे, चिड़िया मन चहचहावत हे, वातावरण बढ़िया सुग्घर ढंग ले शांत हे। अच्छा, एक ठो गीत याद आ गे मोला, वो गीत ला मैं आप ला सुनात हव। एक झन भैया हे संजय वर्मा जी, जेन ह टिकुलिया रथे, भैया के एक ठो गीत मोला याद आइस, लाइव कार्यक्रम में सुने रहे हव संगवारी हो। वो ये गीत गाए रहिस हे, एक बहुत ही प्यारा गीत। वो भैया के एक ठो अभी फेमस गीत चलत रहिस हे, मउहा पियैया ओ, धीरे धीरे तैं ढार दे, धीरे धीरे तैं ढार दे। ये गीत ला वो भैया ही मतलब गाए हे। वो भैया के एक बड़ सुंदर गीत हे, अभी खेत आए तो वो गीत मोला सुरता आ गे। हो संगी रे, ओ संगी रे, हो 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 संगी रे। चल नांगर ल धर, चल बइला ल धर, अब आगे बतर के दिन। देखो कतका सुंदर गीत हे। चल नांगर ल धर, चल बइला ल धर, अब आगे बतर के दिन। सुन तन के पुकार, सुन मन के गोहार, गिरे पानी गिरे रिमझिम। हो संगी रे, ओ संगी रे, हो संगी रे, हो संगी रे। ऐसे ढंग के गीत हे, बहुत ही प्यारा गीत हे संगवारी हो, जाके सुनहू। मोर ख्याल से भैया के चैनल में डले हे, वो का हे ओकर चैनल के नाम, कुछ रंगमंच ऐसे कुछ करके हवय भैया के यूट्यूब चैनल। हाँ, वो में डले हवय भैया के जोन ये गीत हे, बहुत ही प्यारा गीत हे संगवारी हो। संगवारी हो, मैं का है जे ऐसे खेत खार वाला जगह में आथव ना, या फिर कहूँ नदिया कछार में घूमे बर गे हव, तो मोला एक ठो बड़ गजब के गाना हा, तेन हा सुरता आथे, जेला मैं अभी आप मन ला सुनाए बर जात हव। अब वो गीत ला मैं पहिली बिकट सुनाव, छोटे रहेन ओ समय त ना, सीडी कैसेट के जमाना रहिस संगवारी हो। अभी तो खैर मोबाइल के जमाना आ गे हे, तो आदमी मन ला मतलब मोबाइल हवय तो टीवी देखे के घलो फुर्सत नहीं है आजकल। हम ही ह कब के टीवी देखे न, हमला खुद पता नहीं है, नहीं संगवारी हो। त मतलब वो समय जब सीडी के जमाना रहिस, त सीडी में वो गाना बिकट चला है। त वो एक ठो गीत है, जेला मैं अभी आप मन के समक्ष रखे बर जात हव। वो गीत कुछ ऐसे है। बाग नदिया वो नोनी झन जा मंझनिया वो, बाग नदिया, बाग नदिया वो नोनी झन जा मंझनिया वो, बाग नदिया। अरे ले गे रे अताल खोर, ले गे रे पताल खोर, रईपुर के ओरे ओर, धमधा के छोरे छोर, बाग नदिया, बाग नदिया वो नोनी झन जा मंझनिया वो, बाग नदिया, बाग नदिया वो नोनी झन जा मंझनिया वो, बाग नदिया। ए भाई बोवय जोंधरा भौजई राखे ल जाय, भाई बोवय जोंधरा भौजई राखे ल जाय। संगवारी हो, ओकर अंतरा हे मतलब, ए भाई बोवय जोंधरा भौजई राखे ल जाय। ओमन जोंधरा बोथे तो भाई ह बोहे तो भौजी राखे बर जाथे कहाथे। जइसे अभी हमन ए दे धान बोए हन संगवारी हो, तो राखे बर आए हन, ओइसने ढंग के वो मतलब गीत बने हे कि भाई बोवय जोंधरा भौजई राखे ल जाय। हे बस्तर के हरिन सुआ, बस्तर के हरिन सुआ, फोली फोली खाए रे बाग नदिया, हे बाग नदिया रे नोनी झन जा मंझनिया रे बाग नदिया, हे बाग नदिया वो नोनी झन जा मंझनिया रे बाग नदिया। अइसे ढंग के वो गीत रहिस संगवारी। तो एक जमाना में बिकट सुने हन ये गीत ला हमन ह। अउ वो समय सीडी कैसेट के जमाना रहिस हे, सीडी कैसेट वाला गीत हे। अच्छा, एक चीज अउ बतात हँव मैं, जइसे सीडी कैसेट के जमाना रहिस, त कैसेट ह चिपक जाए ना संगवारी, तो हमन काय करन, वो कैसेट में ना थोड़ा बहुत थूक देवन। ओ समय लइका रहन, त लइका रहन त नइ जानन ना, त ओमे कैसेट में हमन ह थोड़ा बहुत थूक देतेन। थूके के बाद ओला कपड़ा से अइसे अइसे पोंछतेन, जे पहिने रहितेन, जइसे पहिनेन कपड़ा संगवारी हो, त इही पहिनेन तेने कपड़ा में अइसे अइसे थोड़ा पोंछतेन, त फेर चलातेन। अउ वाकई में ना, जइसे हमन चलावन, ओम लगावन, फेर कैसेट ह चले के चालू हो जाए। अइसे ढंग के कोनो कोनो दिन निरमा पानी में धो दन। एक झन अउ संगवारी रहे मोर, मतलब भांचा लइका हे, ओह इहें मतलब गाँवे के पड़ोसी रिहिस हवय, वो अभी मतलब खैरताल में रहिथे, वो ह इहाँ मामा गाँव रहिथे, त इहाँ त ओकर दुनों हमन भयंकर देखन ए गीत ला। त आज मैं जइसे खेत आए हँव संगवारी हो, तो मोला ये गीत के सुरता आगे। अउ ये देखो हमर खेत के नजारा, ये अइसे ढंग के हवय खेत। आसपास में देखो अभी कहूँचो कोनो आदमी नइ दिखत हे, एक झन भी आदमी दिखत संगवारी तुमन ला? कउनो डहर नइ दिखत हे दे। अच्छा, ये हाँ, मैं बतात रहेंव संगवारी हो कि ये हमर खेत जोन हे, हमर गांव के जोन खार हवय, ओकर मतलब लास्ट एरिया हे, अउ जोन हमर खेत के ओ पार वो जोन एक दू ठा खेत हे, ओकर ओ पार जाबे ना संगवारी हो, तो दूसरा गांव आ जाथे, ओती ठेलकी गांव हे, तो वो ठेलकी अउ ये ओती पुरान हे, तो ठेलकी पुरान के ये जोन खार आ जाथे, अउ ये ह हमर खम्हरिया खार हे। अउ येती हमन जइसे आगे बढ़थन संगवारी हो, तो येती चिचोली गांव आ जाथे। चिचोली से मतलब कोसमंदी, पलारी, ये सब गांव आथे एती बर। तो अइसे हवय संगवारी हो, आज के ड्यूटी मोर लगे हे हमर खेत में। तो मैं ह अभी ड्यूटी कम अउ गाना ज़्यादा करत हव। तो चलो संगवारी हो, एक ठो गीत मोला सुरता आवत संगवारी हो, अनुराग दादा के, कुछ अइसे चलथे, वह पूरा गीत याद नहीं है, लेकिन कुछ गुनगुनात हव। कहि दे पवन पुरवैया ला, छुए झन तोर अचरा ला, कहि दे पवन पुरवैया ला, छुए झन तोर अचरा ला। अइसे हवय दादा के गीत, बहुत प्यारा गाथे यार, एक नंबर दादा, बहुत ही जबरदस्त। अनुराग भैया के बाते अलग हे। अनुराग भैया, सुनील सोनी जी, बहुत अच्छा अच्छा गायक हे यार हमर छत्तीसगढ़ में। अच्छा, एक बात अउ संगवारी हो, मैं बोले बर भुला गे रहेंव, मैं का हे ओतका अच्छा से गाए बर नइ जानव, का हे कभू कभू गात हव तो गात गात बेसुरा घलो हो जाथे, मोला पता चल जाथे मैं गात हव त, काबर बिना हारमोनियम वगैरह के मोर गाए के कोई प्रैक्टिस नइ हे संगवारी हो, अउ मैं ह अइसने काम चलाऊ गात हव। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला इही में ले बंद करथन, अउ अगला वीडियो में अउ कुछ नया कुछ करहूँ यार, मतलब नया सुनाहूँ आप मन ला। अउ हमर चैनल में अभी नया नया गीत डलत हे, जेन मन ह एको बार अभी रिकॉर्डिंग नहीं होए संगवारी हो, तो वो गीत मन ला बिल्कुल जाके आप मन ह सुनव, वो काबर वो रामायण में भी अउ पंडवानी में भी आप मन वो गीत लगा सकत हव। तो आज की वीडियो में अतके ही, अउ मिलथन एक नया वीडियो के संग। तो आज के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।